जैसन सोचले रहनी ओइसन धनिया मोर बाड़ी। अरे जी भाई अंकुशवा से बेजोड़ बाड़ी हो। देखो तो भैया थोड़ा छरहर पातर मोट थोड़े थोड़ी बाड़ी हमारो से गोर बाड़ी। हम पूछ गए भाई कि और 2-4 मिनट में लड़की जो भी भाई भाई में लड़ाई करा दी ना ना 2-4 मिनट में पागल। सुन अच्छा सुन हम एगो बात कहता नहीं देखो ऐसे लड़की जो हो रही भाई दोनों तरफ के वो राजा भैया सर बोला था तो आहा हम भी बोल रहे थे आहा मतलब दोनों तरफ का एक्सेप्ट है। आप लोग जो बोल रहे हैं सब ठीक है ऐसा नहीं होता है। देख देख भाई तब इनका खाते तारा खाते कहते नहीं सुनो भाई अगर बात अच्छा लगी तो ताली बजाइए ऐसे ना एगो बात कहता नहीं ये दोनों भाई ये दोनों खाते हाँ राजा भैया तेरी सुन कि जैसन सोचले रहले ओइसन धनिया दूध पिया कि जैसन सोचले रहले ओइसन धनिया दूध पिया। अगर अच्छा लगे तो ताली बजाइए ऐसे ना भैया ये दोनों खाती कहता नहीं कि जैसन सोचले रहले ओइसन धनिया दूध पिया आ बाकी बड़ा लोग खो जियो से बात बुझाइल हो बहुत अच्छा सुना रुको यही में कहता नहीं हाँ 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 ए राजा भैया अरे की ए हो रानी तुहरा से हम अरे प्यार करीला ज्यादा सुना अरे हम बताता अरे की हई अंकुशवा के बात में आई हो ना एकर ठीक न लागे इरादा ना कमी हो धनी भाई भाई में पंखा लड़ाई करा दी कल है ना। अच्छा सुन आओ कोई बात नहीं तारा खाती सलाह भाई ये बेटे तेरे अब सुनो फिर अगर हमारी बात अच्छा लगी तब ताली बजाएगा भाई से ना भाई हम कलाकार ना होनी जब अगर हमारी बात अच्छा लगी तभी बजाएगा। राजा भैया इनका सलाह खाती कहते हैं सुनो सुनो कि ए हो गोरी बढ़िया सुनो अरे ए हो गोरी है बढ़िया आ होई बेकार के चिन्ह सुनो आ होई दोनों में से असली भाता गुरबत के का बात दिल बड़ो कि एहो गोरी है फाटल बासावाड़ के चिन्ह ना कने हां सुनो ना कने अच्छा सुनो कि एहो रानी है भरुआ आचार के चिन्ह। अरे तो भाई एक बात तुम्हें हमारा खाते तुम हाथ उठाते भाई लोग हमारा तो जितना लोग प्रेम करा तुम हाथ उठा के ताली बजाती हो ए हो गोरी बढ़िया बेकार के चिन्ह। अरे भाई ताली बजा के तुम हाथ उठा के भाई अब कि ए हो गोरी बढ़िया बेकार के चिन्ह। अरे तुम हाथ उठा के भाई आ दोनों में से असली खाता तुम्हारा से हो प्यार करेगा ज्यादा तुम्हारा से हम प्यार करेगा ज्यादा कि हो रानी पढ़ल होशियार के चिन्ह हम पढ़ली करते हैं सुनो ए हो रानी पढ़ल होई गार के चिन्ह ए हो गोरी है पागल अधका पार के चिन्ह। ये तो मर्द खा के रख दिए भाई कुछ और सोचते हैं कि दोनों में से असली भतार के चिन्ह ए हो गोरी बढ़िया बेकार के चिन्ह दोनों में से असली भतार आजा आजा तू हम राजा तू दम दरवाजा तू दिल में समाजा कमर पे झटका मार मार के मिली लड़का कमर पे झटका मार मार के मिली लड़का पागल बनाई के काले कमर की पागल बनाई तेरा दिल से छूट लगा छुड़ा के पागल बनाई के पागल के काले कमर की पागल बनाई तेरा दिल से छूट लगा छुड़ा के पागल बनाई
तारा का दिखाता है। सुनो सुनो बबुआ रुका रुका नहीं कि लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, हंसों में से 90 को धोखा देती। ये बात सच्चाई बात सुनो एक बात कहता है कि ये हो रानी सुनो कि ये हो रानी तोहरा के करी ही बड़ी तंग हो, हम ही छोड़ाई भई जवानी के जंग हो। ये हो रानी तोहरा के करी बड़ी तंग हो, हम ही छोड़ाई एक खातिर गो बात कही जाते भैया एक और बात सुनो मैं कह दिया कि भाई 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 लड़ाई लगा दी देखो इनकरा खातिर अब कहत नहीं अगर समर्थन होई तो बताइयो लोग हां कि गोरी हो ठीक ना कइलू काम गड़बड़ा दिहलू अब की गोरी हो ठीक ना कइलू काम गड़बड़ा दिहलू अरे एक ही नाद को तू पैसा लड़ा दिहलू एक ही नाद को तू पैसा ना कइलू काम गड़बड़ा दिहलू गोरी हो ठीक ना कइलू काम लव यू ठीक बोला ना एकदम एकदम जोड़ा नहीं के तुहार का होई अब तू जा की गोरी हो ठीक ना कइलू भैया अरे काम गड़बड़ा दिहलू आई कहीं ना तो तू पैसा लड़ा दिहलू कहीं ना तो तू पैसा लड़ा दिहलू अरे बूढ़ी अरे बूढ़ी अरे बूढ़ी फिर ना बने जवानी बूढ़ी बेचारा हो एगुड़े जगह पर दू गो लड़का के बनावल जरूरी बा ना उहे तो हम कहत रहना जा भाई तो बड़ा गलती लड़की बिया का करबो कि ई जगह है करा के ई जगह है करा के काहे के दिखा दिहलू आई कहीं ना तो दू पैसा लड़ा दिहलू तू कइलू का कर बड़ा दिहलू कहीं ना तो अब 8 में आगे कहे के बाद कि ये कहीं ना पर तू पैसा लड़ा दिहलू कहीं ना तो पैसा लड़ा दिहलू